सिरजन ही पुथी, अध्याय 29। याकूबस लबानस ही एड़पा नू अंड़सदस। याकूबस तंग्है डहरे काला हेलरस और पुरुम तरता राजी नू केरस। अनचोखएम आस ओन्टा चौरी ता मझी नू मंजका कुबी हेद्दे अंड़सियस। कुबी ही चौगुड़ ती तीन ठो मेढ़ो जेर रहचा। मेढ़ो गुट्ठी आ कुबी ता अम्मन ओना लगिया। कुबी ही बई ओन्टा कोहाँ पखना ती कुल्लका रहचा। एका बीरी हुरमी मेढ़ो गुट्ठी असन ख़ोंड़रआ लगिया। ख़ापुर आ कुबी ही बई ता पखनन तरकुटी नना की मेढ़ो गुट्ठिन अम्मोअन्तआ लगियर। और फेर पखना ती कुबी ही बइयन कुल्ला चिआ लगियर। याकूबस आरिन बाचस, "अना इंगड़ी बगरो, नीम एकस्तर हिकदर?" आर बाचर, "एम हरान ता हिकदम।" आस मेंजस, "एन्दरा नीम नाहोरस ही तंग नत्ती लबानसिन चिन्हदर?" आर बाचर, "आसिन एम चिन्हदम।" आस मेंजस, "एन्दरा आस कोड़ेम रअदस?" आर बाचर, "हए, आस कोड़ेम रअदस। एरा, आस ही तंगदा राहेल मेढ़ो गुट्ठिन ओन्द्रआ की बरआ लगी।" याकूबस बाचस, "अक्कुन ढेर कोहाँ उल्ला रई और मेढ़ो गुट्ठी ख़ोंड़रना बेड़ा मल मंजकी रई। मेढ़ो गुट्ठिन अम्म ओन्तआ की फेर मेन्तआ होआ काला।" आर बाचर, "एम अन्ने नना पोलदम, हुरमी मेढ़ो गुट्ठी ख़ोंड़रई और कुबी ता बई ही पखनन तरकुटी नन्तारई और एम अबड़न अम्म ओन्तओम।" याकूबस आर गने कछनखरआ लगियस, ख़ने राहेल तम्बस ही मेढ़ो गुट्ठिन ओन्द्रा की बरचा। एका बीरी याकूबस और तंग ममुस लबानस ही तंगदा राहेलन और तंग ममुस ही मेढ़ो गुट्ठिन ईरियस, तब सिले कुबी हेद्दे केरस और कुबी ही बई ता पखनन तरकुटी नंजस की मेढ़ोन अम्म ओन्ताचस। अदही ख़ोख़ा आस राहेलन गोड़ लग्गियस और खुसमार नुम चींख़ा हेलरस। याकूबस राहेलन बाचस, "एन निम्बस ही तंगड़ी रेबिका ही तंगदन हिकदन।" तब राहेलद बुंगनुम केरा और तम्बसिन ई कत्थन तिंगिया चिच्चा। तंग भगिनस याकूबस ही पत्त नू मेंजस और बुंगनुम आसिन भेंट नना बरचस। आसिन खुइचियस की चींख़ियस और तंग्है एड़पा नू ओन्दरस। याकूबस हुरमी कत्थन लबानसिन तिंगियस। लबानस बाचस, "मानिम नीन एंग्है अहड़ा और ख़ेंस हिकदय।" याकूबस असन ओन्द महिना रहचस। राहेल और लेया ही खतरी याकूबस नलख नन्दस। लबानस याकूबसिन बाचस, "एंग्है पहियर हिकदन बआ की नीन बेगर बनी ही एंग्है नलख मला नना पड़ारओ, नीन कै बग्गे बनी होओय?" लबानस ही दुई गोड़े कुके ख़द्दर रहचर, कोहाँ ही नामे लेया और सन्नी ही नामे राहेल रहचा। लेया ही ख़न्न धोनरहा रहचा, लेकिन राहेल चेमचेमरआ और नापे रहचा। याकूबस राहेलन चोन्हा नना लगियस, औंगे आस लबानसिन बाचस, "एंगन निंग्है सन्नी निंगदा राहेल गने बेंजोय चिओय होले, एन 7 बछर गूटी निंग्है नलखन ननोन।" लबानस बाचस, "नन्नर गे चिअना ती तो एन अदिन निंगा गेम चिओन, मनो नीन एंग्है गने रआ।" औंगे याकूबस राहेल ही खतरी 7 बछर गूटी नलख नंजस। आस राहेलन एन्ने चोन्हा नना लगियस का आ बेड़ा आस गे जोक्क उल्ला लेखम लग्गिया। अदही ख़ोख़ा याकूबस लबानसिन बाचस, "अक्कु बेड़ा पूरा मंजा, एंगा गे निंगदा राहेल गने बेंजा चिआ।" औंगे लबानस बेंजा भोजे सपड़ाचस और आ अड्डा ता होरमा आलारिन ख़ोंड़चस। लेकिन आ माख़ा राहेल ही अड्डा नू लेयन आस याकूबस गुसन ओन्दरस और आस अदही गुसन केरस। लबानस तंग्है दासी जिलपन तंगदा लेया ही दासी मना गे चिच्चस। दोसरा उल्ला पैरी एरदस ख़ने तो लेया रहचा। तब सिले आस लबानसिन बाचस, "नीन एंग्है गने एन्देरगे एन्ने नंजकय? एन राहेल ही खतरी नलख नंजका रहचकन, नीन एन्देरगे एंगन ठकचकय?" लबानस बाचस, "एम्है राजी नू कोहाँ ती पहिले सन्नी ही बेंजा नन्ना चलन मल्ला। बेंजा ही भोजे सात उल्ला गूटी रओ, आ उल्ला गूटी रआ और अदही ख़ोख़ा दोसरा 7 बछर नलख ननोय होले एन राहेलन हूँ निंगा गे चिओन।" ख़ने याकूबस राजी मंजस। बेंजा ही भोजे सात उल्ला मुंजरा ख़ने लबानस तंगदा राहेलन हूँ याकूबस ही आली मना गे चिच्चस। और लबानस तंग्है दासी बिलहन तंगदा राहेल ही दासी मना गे चिच्चस। याकूबस लेया ती बग्गे राहेलन चोन्हा नना लगियस और दोसरा 7 बछर आस लबानस ही नलख नंजस। सिरजन 29 अध्याय ही 31 पद ती 35 अध्याय ही 32 पद गूटी। नाम एकासे याकूबस तंग ससुरस गही खतरी नलख नंजस बअना कत्था नेम्हा बाइबल ती ख़क्खदत। याकूबस गही दोनों आलिर ही मझी नू ताम ताम नू ख़ाँड़ रआ लगियर। औंगे आर तंग्है दासीरिन याकूबस गे सन्नी ताख़ी ही रूप नू चिच्चर। राहेलद तंग्है दासी बिलहन और लेयाद तंग्है दासी जिलपन चिच्चा। ई चार गोड़े ताख़ी बगर ती याकूबस गही 12 ख़द्द ख़र्रा मंजर। याकूबस तंग्है आलिर और ख़द्द ख़र्रर गने पद्दान अराम ती कनान नू किर्रो बीरी आ बेड़ा नुम धर्मेस याकूबस गे इस्राएल बअना नामे चिच्चस।